सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय। जय सीताराम। श्री गणेशाय नमः। श्री गणेश स्तोत्र सर्वे ऊचु। यतो अनंत शक्ते अनंताश्च जीवा, यतो निर्गुणात् प्रमेया गुणास्ते, यतो भाति सर्वं तदा वेद भिन्नं, सदा तं गणेशं नमामो भजामः। यतश्चाभिरासी जगत्सर्वमेतत्तथा तथाब्जासनो विश्वगुप्ता, तथेन्द्रादयो देवसंघा मनुष्या, सदा तं गणेशं नमामो भजामः। यतो वनिभानुद्भवो भूर्जलं च, यतः सागराश्चन्द्रमा व्योम वायुः, यतः सा स्थावरा जंगमा वृक्षसंघा, सदा तं गणेशं नमामो भजामः। यतो दानवः किन्नरा यक्षसंघा, यतश्चारणा वारणा श्वापदाश्चो, यथा पक्षिकीटा यतो विरुधश्चो, सदा तं गणेशं नमामो भजामः। यतो बुद्धियज्ञाननाशो मुमुक्षुर्यथा सम्पदो भक्तसन्तोषिका स्युः, यतो विघ्ननाशो यथा कार्यसिद्धिः, सदा तं गणेशं नमामो भजामः। यतः पुत्रसम्पद्यतो वाञ्छितार्थो, यतो भक्तविघ्नास्तनेकरूपा, यथा शोकमोहो यथा कामयो, सदा तं गणेशं नमामो भजामः। यतो अनन्तशक्तिः ससेको बभूव, धराधारणे अनेकरूपे च शक्तः, यतो अनेकदा स्वर्गलोकाहीनानः, सदा तं गणेशं नमामो भजामः। यतो वेदवाचो विकुण्ठा मनोभिः, सदा नेति नेतीति यत्ता गणन्ति, परब्रह्मरूपं चिदानन्दभूतं, सदा तं गणेशं नमामो भजामः। श्रीगणेशुवाचो पुनरुचे गणाधीशः, स्तोत्रमेतत्पठेन्नरः त्रिसन्ध्यं त्रिदिनं तस्य सर्वकार्यं भविष्यति। यो जपेदष्टदिवसं श्लोकाष्टकमिदं शुभम्, अष्टवारं चतुर्थ्यां तु स्वाष्टसिद्धिर्वाप्नुयात्। यः पठेन्मासमात्रं तु दशवारं दिने दिने, समोचयेद् बन्धगतं राजवध्यं न संशयः। विद्याकामो लभेत् विद्यां, पुत्रार्थी पुत्रमाप्नुयात्, वाञ्छितां लभते सर्वान् एकविंशतिवारतः। यो जपेत परया भक्त्या गजानन परो नरः, यो मुक्त्वा ततो देवाचन्तर्धानगतः प्रभुः। श्रीनवग्रहकवचाय नमः। ॐ श्रो मे पातु मातण्डः कपालं रोहिणीपतिः, मुखमङ्गारकः पातु कण्ठं च शशिनन्दनः, बुद्धिं जीवः सदा पातु हृदयं भृगुनन्दनः, जठरं च शनिः पातु जिह्वां मेदिति नन्दनः, पादौ केतु सदा पातु बारः सर्वाङ्गमेव च, तथे अष्टौ दिशा पान्तु नक्षत्राणि वपुः सदा, म्यंसौ राशिः सदा पातु योगस्थितैर्मेव च, सुचिरायुः सुखी पुत्री युद्धे च विजयी भवेत्, रोगात् प्रमुच्यते रोगी बन्धो मुच्येत बन्धनात्, श्रियं च लभते नित्यं हृष्टिस्तस्य न जायते, यः करे धारयेत् नित्यं तस्य हृष्टिर्न जायते, पठनात् कवचस्यास्य सर्वपापात् प्रमुच्यते, मृतवत्सा च या नारी काकबन्ध्या च या भवेत्, जीववत्सा पुत्रवती भवत्येव न संशयः। एतां रक्षां पठेद्यस्तु अङ्गं स्पृष्ट्वापि वा पठेत्। श्रीगायत्री कवचाय नमः। नारदवाचो स्वामिन् सर्वजगन्नाथो, संशयोऽस्ति मम प्रभो, चतुष्षष्टिकलाभिज्ञोपासकाद्योगविद्वरो, मुच्यते केन पुण्येन ब्रह्मरूपः कथं भवेत्, देहश्च देवतारूपो मन्त्ररूपो विशेषतः, कर्म तत्श्रोतुमिच्छामि न्यासं च विधिपूर्वकं, यशिच्छन्दोऽधिदेवं च ध्यानं च विधिवद्विभो। श्रीनारायणवाचो हस्तेकं परमं गुह्यं गायत्री कवचं, तथा पठनाद्धारणान्मत्सः सर्वपापैः प्रमुच्यते, सर्वान् कामान् वाप्नोति देवी रूपजायते, गायत्री कवचस्य ब्रह्म विष्णु महेश्वर।
ऋषियोर्यजुः सामाथर्वछन्दांसि नारदो ब्रह्मरूपादेतोक्ता गायत्री परमः कला तद्बीजं वर्गस्ते काशस्त्रीरुक्ता मनीषिभिः कीलकं चाधिया प्रोक्तं मोक्षार्थे विनियोजनं चतुर्भिर्हृदयं प्रोक्तं त्रिभिर्वर्णैः सह स्मृतं चतुर्भिः स्यात् शिखा पश्चात् त्रिभिस्तु कवचं स्मृतं चतुर्भिर्नेत्रमुद्दिष्टं चतुर्भिः स्यादस्त्रिकम् अथ ध्यानं प्रवक्ष्यामि साधकाभीष्टदायकं मुक्ता विद्रुमहेमनीलोधवलच्छायि मुखैः स्त्रीक्षणैः युक्ता बिन्दुनिबद्धरत्नमुकुटां तत्त्वार्थवर्णात्मिकां गायत्रीं वरदाभयाङ्कुशकसः शुभ्रं कपालं गुणं शङ्खं चक्रमथारविन्दुयुगलं हस्तैर्वहन्तीं भजे गायत्री पूर्वता पातु सावित्री पातु दक्षिणे ब्रह्मसन्ध्या तु मे पश्चादुत्तरायां सरस्वती पार्वती मे दिशं रक्षेत् पावकीं जलसायिनी यातु धानी दिशं रक्षेत् यातु धानभयङ्करी पावमानीं दिशं रक्षेत् पावमानविलासिनी दिशं रौद्रीं च मे पातु रुद्राणी रुद्ररूपिणी ऊर्ध्वं ब्रह्माणि मे रक्षेत् दस्तात् वैष्णवी तथा एवं दश दिशो रक्षेत् सर्वांगं भुवनेश्वरी तत्पदं पातु मे पादौ जङ्घे मे शबतु पदं परिण्यं कटिदेशे तु नाभिं वर्गस्तथैव च देवस्मे तद्हृदयं धीमहि इति चागल्लयोः धिया पदं च मे नेत्रे या पदं मे ललाटकं न पातु मे पदं मूर्ध्नि शिखायां मे प्रचोदयात् तत्पदं पातु मूर्धानां सकारः पातु बालकं चक्षुषी तु विकाराणस्तु कारस्तु कपोलयो नासापुटं बकाराणो रेकारस्तु मुखे तथा ऋकारयोर्धमोष्ठं तु यकारस्तद्रोष्टकम् आशमध्ये वक्तराणो मोङ्कारश्चिबुके तथा देकारः कण्ठदेशे तु वकारः स्कन्ददेशकं शकारो दक्षिणं हस्तं धीकारो वामे हस्तकं मकारो हृदयं रक्षेदिकारो उदरे तथा धिकारो नाभिदेशे तु योकारस्तु कठं तथा गुह्यं रक्षति योकारो ऊरुदेवनः पदाक्षरं प्रकारो जानुनि रक्षेत् चोकारो जङ्गदेशकं दकारं कुल्पदेशे तु यकारः पदयोगमिकं तकारं व्यञ्जनं च सर्वाङ्गं मे सदावतु इदं तु कवचं दिव्यं बाधा सतविनाशनं चतुष्षष्टिकलाविद्यादायकं मोक्षकारकं मुच्यते सर्वपापेभ्यः परिब्रह्मादिगच्छति पठनात् शृण्वात् पापी गोसहस्रफलं लभेत् श्रीगायत्री हृदयस्तोत्राय नमः। श्रीनारदवाचो भगवन् देवदेवेशो भूतभव्यजगत्प्रभो कवचं च सुतं दिव्यं गायत्री मन्त्रविग्रहम् अधुना श्रोतुमिच्छामि गायत्री हृदयं परं यद्धारणात् भवेत् पुण्यं गायत्री जप्तोऽखिलं। श्रीनारायणोवाचो देव्या च हृदयं प्रोक्तं नारदाथर्वणे स्फुटं तदेवाहं प्रवक्ष्यामि रहस्यातिरहस्यकं विराडरूपां महादेवीं गायत्रीं वेदमातरं ध्यात्वा स्यात्स्वसाङ्गेषु ध्यायेदेता सुदेवता पिण्डब्रह्माण्डयोरैक्यां भावयेत् स्वतनौ तथा देवी रूपे निजे देहे तन्मयत्वाय साधकः नादेवोऽभ्यर्च्य देवमिति वेदविदो विदुः ततो भेदायकायेष्वे भावये देवताय यस्य तत्सम्प्रवेक्ष्यामि तन्मयत्वमथो भवेत् गायत्री हृदयस्याप्यहमेवृषिः स्मृता गायत्री छन्दोद्दिष्टं देवता परमेश्वरी पूर्वोक्तेन प्रकारेण कुर्यादङ्गान् शतक्रमात् आसने विजने देशे ध्यायेकाग्रमानसः द्यौमूर्धन् दैवतं दन्तपङ्क्ताश्विनौ उभे सन्धे चोष्ठौ मुखमग्निः जिह्वा सरस्वतीं ग्रीवायां तु बृहस्पति स्तनयोर्वस्वो अष्टौ बाहवो मरुताः हृदयपर्जन्यः आकाशमुद्रं नाभावन्तरिक्षं कटयोरिन्द्राग्नि जघने विज्ञानघनः प्रजापतिः कैलासमलयेरुदूरु
विश्वदेवा जानवो जंघायां कौशिका गुह्यमयने ऊरूपितरः पादौ पृथिवी वनस्पतयो अंगुलीषु ऋषयो रोमाणि नखानि मुहूर्तानि अस्ति सुगृहम् अस्रङ्मासं रक्त संवत्सरावै निमिषम् अहोरात्रावादित्यश्चन्द्रमाः प्रभां दिव्यां गायत्रीं सहस्रमेतं शरणमहं प्रपद्ये। ओं तत्सवितुर्वरेण्याय नमः। ओं तत्पूर्वाज्याय नमः। तत्प्रातरादित्याय नमः। तत्प्रातरादित्यप्रतिष्ठायै नमः। प्रातर्धियानो रात्रिकृतं पापं नाश्यति सायं धियानो दिवसकृतं पापं नाश्यति सायं प्रातर्धियानो अपापो भवति तवति ते शुभो स्नातो भवति सर्वदेवे ज्ञातो भवति अवाचवचनात् पूतो भवति अवक्षभक्षणात् पूतो भवति अभोजभोजनात् पूतो भवति अचोषचोषणात् पूतो भवति असाध्यसाधनात् पूतो भवति दुष्प्रतिग्रह शतसहस्रात् पूतो भवति सर्वप्रतिग्रहात् पूतो भवति पंक्तिदूषणात् पूतो भवति अनद्वचनात् पूतो भवति तथा ब्रह्मचारी ब्रह्मचारी भवति अनेन हृदयेनाधीतेन कृतुसहस्रेणेष्टं भवति। षष्ठी शतसहस्रा गायत्र्या जप्यानि फलानि भवन्ति अष्टौ ब्राह्मणान् सम्यग्ग्रहायेत् तस्सिद्धिर्भवति यदं नित्यं धियानो ब्राह्मणा प्रातः शुचिः सर्वपापैः प्रमुच्यते। ओम ब्रह्मलोके मह्यते इत्याह भगवान श्रीनारायणः श्रीगायत्री स्तोत्राय नमः। श्रीनारायणवाचो भक्तानुकंपन सर्वज्ञहृदयं पापनाशनं गायत्र्या कथितं तस्मात् गायत्र्या स्तोत्रमीरयो। श्रीनारायणवाचो आदिशक्ति जगन्मातर्भक्ति अनुग्रहकारिणी सर्वत्र व्यापके अनन्ते श्रीसन्धे ते नमोस्तुते। त्वमेव संध्या गायत्री सावित्री च सरस्वती ब्राह्मी च वैष्णी रौद्री रक्ता श्वेता स्तेतरा प्रातर्बाला च मध्याह्ने यौवनस्था भवेत् पुनः वृद्धा सायं भगवती चिन्त्यते मुनिभिः सदा। हंसस्था करुणारूढा सा वखवाहिनी ऋग्वेदाध्यायिनी भूमौ दृश्यते या तपस्विभिः यजुर्वेदं पठन्ति च अन्तरिक्षे विराजते सा साम्गापि सर्वेषु ब्रह्माणाः सा भुवि वसुलोकं गता त्वं हि विष्णुलोकनिवासिनी त्वमेव ब्रह्मणो लोके मत्स्यानुग्रहकारिणी सप्तऋषि प्रीतिजननी माया बहुवरप्रदा सेवयो करनेत्रोत्था यश्रुस्वेद समुद्भवा आनन्दजननी दुर्गा तस्था परिपठ्यते वरेण्या वरदा च वरिष्ठा वरवर्णिनी गरिष्ठा च वरारहा च वरारोहा च सप्तमी नीलगंगा तथा संध्या सर्वदा भोगमोक्षदा भागीरथी मर्त्यलोके पाताले भोगवत्यपि त्रिलोकवाहिनी देवी स्थानत्रयनिवासिनी भूलोकस्था त्वमेवासि धरित्रीलोकधारिणी गोलोके वायुशक्ति स्वलोके तेषां निधिः महर्लोके महासिद्धिर्जनलोके जनित्यपि तपस्विनी तपोलोके सत्यलोके सुसत्यवाक् कमला विष्णुलोके च गायत्री ब्रह्मलोकदा रुद्रलोके स्थिता गौरी हरार्धांगनिवासिनी अहं महतश्चैव प्रकृतिस्त्वमिह गीयसे साम्यावस्थात्मिका त्वमिह सबलब्रह्मरूपिणी ततः पराशक्ति परमा त्वमिह गीयसे साम्यावस्थात्मिका त्वमिह सबलब्रह्मरूपिणी ततः पराशक्ति परमा त्वमिह गीयसे इच्छा शक्ति क्रिया शक्ति ज्ञान शक्ति त्रिशक्तिदा गंगा च यमुना च विपाशा च सरस्वती सरयूर्देवका सिंधु नर्मदे रावती तथा गोदावरी शतद्रुश्च कावेरी देवलोकगा कौशिकी चंद्रभागा च वितस्ता च सरस्वती गायत्री तापनी तोया गोमती वेत्रवत्यपि इळा च पिंगला चैव श्रुमणा च तथीयका गांधारी हस्तिजिह्वा च पूखा पूखा तथैव च
अलम्बुका कुहश्चैव शङ्खनी प्राणवाहिनी नाडी च तुम शरीरस्था गीयसे प्राक्तनैर्बुधैः हृत्पद्मस्था प्राणशक्तिः कण्ठस्था स्वप्ननायिका तालुस्था तुम सदा धारा बिन्दुस्था बिन्दुमालिनी बिन्दुस्था बिन्दुमालिनी मूले तु कुण्डली शक्तिर्व्यापिनी केशमूलवा शिखा मध्यासना त्वमिह शिखाग्रे तु मनोन्मनी किमन्यत् बहुलोकेनो यत्किञ्चित् जगति त्रये तत्सर्वं त्वं महादेवी श्रिये सन्धे नमोऽस्तु ते इतीदं कीर्तितं स्तोत्रं सन्ध्यायां बहुपुण्यदं महापापप्रशमनं महासिद्धिविधायकं यदं कीर्तयेति स्तोत्रं सन्ध्याकाले समाहितः अपुत्रः प्राप्नुयात् पुत्रं धनार्थी धनमाप्नुयात् सर्वतीर्थतपोदानयज्ञयोगफलं लभेत् भोगान् भुक्त्वा चिरं कालमन्ते मोक्षं वाप्नुयात् तपस्विभिः कृतस्तोत्रं स्नानकाले तु यः पठेत् यत्र कुत्र जले मग्नः सन्ध्यामज्जनिजं फलं लभते नात्र सन्देहः सत्यं सत्यं च नारदो शृणुयाद्योऽपि तद्भक्त्यास्तु पापात् विमुच्यते पीयूषसदृशं वाक्यं सन्देहोक्तं नारदेरितम्। अथ श्री महालक्ष्मी स्तोत्राय नमः। पुरंदरवाचो नमः कमलवासिन्यै नारायण्यै नमो नमः कृष्णप्रियायै सततं महालक्ष्म्यै नमो नमः पद्मपत्रेक्षणायै च पद्मास्यायै नमो नमः पद्मासनायै पद्मिन्यै वैष्णव्यै च नमो नमः सर्वसम्पत्स्वरूपिण्यै सर्वाराध्यै नमो नमः हरिभक्तिप्रदात्र्यै च हर्षदात्र्यै नमो नमः कृष्णभक्षाय स्थितायै च कृष्णेशायै नमो नमः चन्द्रशोभास्वरूपायै रत्नपद्मे च शोभिने सम्पत्यधिष्ठात्रदेव्यै महादेव्यै नमो नमः नमो वृद्धिस्वरूपायै वृद्धिदायै नमो नमः वैकुण्ठे या महालक्ष्मी रियालक्ष्मी क्षीरसागरे स्वर्गलक्ष्मी इन्द्रगेः राजलक्ष्मी नेपालये गृहलक्ष्मी च गृहीणां गेहे च गृहदेवता सुरभिसागर जाता दक्षिणा यज्ञकामिनी आदितिर्देव माता त्वं कमला कमलालया स्वाहा त्वं च विरदाने कपिदाने सदा स्मृता त्वं हि विष्णुस्वरूपा च सर्वाधारा वसुन्धरा शुद्धसत्यस्वरूपा त्वं नारायणपरायणा क्रोधहिंसा वैसा च वरदा शारदा शुभा परमात्मप्रदा त्वं च हरिदासस्य प्रदा परा यया विना जगत्सर्वं भस्मीभूतं सारिकं जीवन्मृतं च विश्वं च शाश्वतसर्वं यया विना सर्वेषां च पुरा माता सर्वबान्धवरूपिणी धर्मार्थकाममोक्षाणां त्वं च कारणरूपिणी यथा माता स्थिनान्धस्तु स च जीवति दैवतः त्वया हीनो जनः कोऽपि न जीवत्येव निश्चितं सुप्रसन्नस्वरूपा त्वं मां प्रसन्ना भवाम्बिके वैरिग्रस्तं च विषयं देहि मह्यं सनातनी अहं यावत् त्वया हीनो बन्धुहीनश्च भिक्षुकः सर्वसम्पद्विहीनश्च तावदेव हरिप्रिये ज्ञानं देहि धर्मं च सर्वसौभाग्यमीप्सितं प्रभावं च प्रतापं च सर्वाधिकारमेव च जयं पराक्रमं युद्धे परमेश्वरमेव च इति उक्त्वा च महेन्द्रश्च सर्वैः सुरगणैः सह प्रणनामं सहस्रनेत्रो मूर्ध्ना च पुनः पुनः ब्रह्मा च शङ्करश्चैव शेखो धर्मश्च केशवः सर्वे चक्रुः परिहारं सुरार्थे च पुनः पुनः देवेभ्यश्च वरं दत्त्वा पुष्पमालां मनोहरां केशवाय ददौ लक्ष्मी सन्तुष्टा सुरसंसदि योर्देवासु सन्तुष्टा स्वं स्वं स्थानं च नारदो देवी यौ हरे स्थानं हृष्टाक्षीरोदसायिना यतुश्चौ स्वगृहं ब्रह्मेशानौ च नारदो दत्ता सुभाषिकैतौ च देवेभ्यः प्रीतिपूर्वकम् इदं स्तोत्रं महापुण्यं त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः कुबेरतुल्यः
स्वभवेद्राज राजेश्वरो महान् पंचलक्ष जपेनैव स्तोत्रशुद्धिं भवेन्नृणां सिद्धिस्तोत्रं यदि पठेन मासमेकं तु सन्ततं महासुखी च राजेन्द्रो भविष्यति न संशयः। ओम श्री हरिद्रागणेश कवचाय नमः। शृणु वक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिकरं प्रिये पठित्वा पातु नीत्वा च मुच्यते सर्वसङ्कटात् अज्ञात्वा कवचं देवी गणेशस्य मनं जपेत् सिद्धिर्न लभते तस्य कल्पकोटिशतैरपि। ओमामोदश्च शिरापादौ प्रमोदश्च शिखोपरि सम्मोदो भ्रूयुग्मे पातु भ्रूमध्ये च गणाधिपः गणक्रीडाचक्षुयुग्मं नासायां गणनायकः गणक्रीडान्वितं पातु वदने सर्वसिद्धये जोयायां सुमुखा पातु ग्रीवायां दुर्मुखा सदा विघ्नेशो हृदये पातु विघ्ननाशश्च भक्षितौ गणानां नायकः पातु बाहुयुग्मे सदा मम विघ्नकर्ता च विघ्नोदरे विघ्नहर्ता च लिङ्गके गजभक्ता कटिदेशे एकदन्तो नितम्बिके लम्बोदरा सदा पातु गुह्यदेशे मम आदरुणः व्यालयगोपवीति मां पादयुगे सदा जापिका सर्वदा पातु जानुजङ्घे गणाधिपा हरिद्रा सर्वदा पातु सर्वांगे गणनायका एदं प्रपठे नित्यं गणेशस्य महेश्वरी कवचं सर्वसिद्धाख्यं सर्वविघ्नविनाशिनं सर्वसिद्धिकरं साक्षात् सर्वपापविमोचनं सर्वसम्पत्प्रदं साक्षात् सर्वपापविमोचनं सर्वसम्पत्प्रदं साक्षात् सर्वशत्रुक्षयङ्करं ग्रह पीड़ा जरा रोगा ये चान्ये गुहिकादिह पठनाधारणा देवो नाश मायान्तु तत्क्षणात् धनधानकरं देवी कवचं सर्वपूजितो समो नासि महेशानि त्रैलोके कवचस्य च हरिद्रश्च महेशानि कवचश्च भूतले किमुन्नैरसदालापैः इलायो व्यतामयात्। ओम श्री महाविद्या कवचाय नमः। शृणुदेवी प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदं माद्याया महाविद्याया सर्वाभीष्टफलप्रदं कवचस्सरस्वतीदेवी सदा सेवितीरितः छन्दोनुष्टुप् देवता च महाविद्या प्रकीर्तिता धर्मार्थकाम मोक्षाणां विनियोगश्च साधने एङ्कारः पातु शिखे मां कामबीजं तथा हृदि रमाबीजं सदा पातु नाभौ गुह्ये च पादयो ललाटे सुन्दरी पातु ग्रामां कण्ठदेस्था भगमाला सर्वगोत्रलिङ्गे च ऊनरूपिणी पूर्वे मां पातु वाराही ब्रह्माणी दक्षिणे तथा उत्तरे वैष्णवी पातु चेन्द्राणी पश्चिमे वतु माहेश्वरी चाग्नेयं नरते कमला तथा। ओम वायव्यां पातु कौमारी चामुण्डा ईशुनेवतु इदं कवचं ज्ञात्वा महाविद्यां च यो जपेत् न फलं जायते तस्य कल्पकोटिशतैरपि। ओम श्री महासरस्वती कवचाय नमः। श्रीं ह्रीं सरस्वती स्वाहा स्रो मे पातु सर्वतः श्रीं वाग्देवतायै स्वाहा भालं मे सर्वतः अवतु। ओम ह्रीं सरस्वत्यै स्वाहेति श्रोत्रे पातु निरन्तरम्। ओम श्रीं ह्रीं भगवत्यै सरस्वत्यै स्वाहा नेत्रियुग्मं सदा अवतु। ऐं ह्रीं वाग्वादिन्यै स्वाहा नाशां मे सर्वदा अवतु। ह्रीं विद्याधिष्ठात्रदेव्यै स्वाहा चोष्ठं सदा अवतु। ओम श्रीं ह्रीं ब्राह्म्यै स्वाहेति दन्तपङ्क्ति सदावतु। ऐमितिकाक्षरो मन्त्रो मम कण्ठं सदावतु। ओम श्रीं ह्रीं पातु मे ग्रीवं स्कन्धौ मे श्रीं सदावतु। ओम ह्रीं विद्याधिष्ठात्रदेव्यै स्वाहा वक्षा सदावतु। ओम ह्रीं विद्याधिस्वरूपायै स्वाहा मे पातु नाभिकाम्। ओम ह्रीं क्लीं बाणै स्वाहेति ममस्तु सदावतु। ओम नववर्ण सर्ववर्णात्मकायै स्वाहा पादयुग्मं सदावतु।
ओम वागधिष्ठात्रदेव्यै स्वाहा सर्वं सदावतु। ओम सर्वकंठवासिन्यै स्वाहा प्राच्यं सदावतु। ओम सर्वजिह्वाग्रवासिन्यै स्वाहा अग्निशिरक्षतु। ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं सरस्वती बुधजनन्यै स्वाहा सत्तं मंत्रराजोऽयं दक्षिणे मां सदावतु। ऐं ह्रीं श्रीं चक्षरो मंत्रो नैऋत्यं सर्वदावतु। ओम ऐं जिह्वाग्रवासिन्यै स्वाहा मां वरुणैवतु। ओम सर्व अंबिकायै स्वाहा वायव्ये मां सदावतु। ओम ऐं श्रीं क्लीं गद्वासिन्यै स्वाहा मामुत्रोवतु। ओम ऐं सर्ववासिन्यै स्वाहा ईशान्यै सदावतु। ओम ह्रीं सर्वपूजितायै स्वाहा चोर्ध्वं सदावतु। ओम ह्रीं पुस्तकवासिन्यै स्वाहा अधो मां सदावतु। ओम ग्रंथबीजस्वरूपायै स्वाहा मां सर्वतोऽवतु। इति ते कथितं विप्रब्रह्ममन्त्रौघविग्रहम् इदं विश्वजयं नाम कवचं ब्रह्मरूपकं। सियावर रामचंद्र की।